गढ़ी यासीन जे ॻोठ वकड़ भरिसां मोटरसाइकिल ऐं सुज़ुकी में ज़ोरदार टक्कर सबबि पीउ ऐं पुटु फ़ौत ऐं हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो। ॾखण मां SS न्यूज़ जे रिपोर्टर जानी ख़ान जतोई मूजिबि ॻोठ बांभेहड़ जा रहवासी मोटरसाइकिल ते शिकारपुर वञी रहिया हुआ त लाड़काणो शिकारपुर इंडस हाईवे ते ॻोठ वकड़ वटि मोटरसाइकिल ऐं सुज़ुकी में टक्कर थी पियो, जंहिं जे नतीजे में नादिर हुसैन महर ऐं संदसि पुटु 7 वरियनि जो फरमान अली थरे ते फ़ौत थी वियो, जॾहिं त नवाब महर सख़्तु ज़ख़्मी थी पियो। इतला ते गढ़ी यासीन पुलिस वाक़े वारे हंधि पहुची सुज़ुकी खे पंहिंजी तहवील में वठी फ़ौतिन ऐं ज़ख़्मी खे गढ़ी यासीन अस्पताल आंदो, जॾहिं त सुज़ुकी ड्राइवर मौक़े तां फ़रार थी वियो।